नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हों मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? सब बने बने हो नहीं? आशा करत हों आप सब झन कुशल मंगल हो, सब बने बने हो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, करथन ब्लॉग के शुरुआत। तो अभी मैं हा हो चुके हूँ रेडी और अभी बजे हे शाम के 4, 4:30 बजने वाला हेवे। तो मैं अभी ब्लॉग के शुरुआत करत हूँ संगवारी हो। तो आज हरे हमर घर नीनी के जो छोटे वाली बेबी हे, ओकर छट्ठी। आप मन ला दिखात हों काकर छट्ठी हे तेला। वो 2 साल के हो गए संगवारी हो, काबर कि ओकर अगले साल करने वाला रहिस हे छट्ठी, तो ओकर दादा के डेथ होइस तो नहीं करिस हवय, और ये अभी करत हे। तो चलो संगवारी, आप मन ला दिखात हों आगे। संगवारी हो, यही नीनी हे जो मोर मौसी के सबसे छोटे वाली बेटी हे, तेकर आज हवे छट्ठी के कार्यक्रम रखे गए हे संगवारी हो। तो हमन अभी रेडी हो चुके हवन, अब हमन अभी जात हन घूमे बर, मतलब खेत डहन जात हन संगवारी हो देखे बर। और मैं तैयार हो गए हवा, और मौसी भी तैयार हो गए हे। मैं सुते रहूं संगवारी हो, तेला कोचक कोचक के उठाए, चल उठ, चल जाबो, चल जाबो, इसी कहिके। अउ चल रेडी हो गए हव, तो मोर वीडियो बनान देख के रुक गए हवय। तो हमन अभी छत में आए हवन, अभी रोवत रहिस ही नानचुन। एकर आँखी ल देखुन संगवारी हो, इतना सुंदर, इतना सुंदर हे, सब झन के मन ला मोह लेथे नानचुन हे। एकदम सुंदर एकर आँखी, एकदम ऐसे लगथे कि लेंस लगा हव एकदम। कई सुंदर आँखी एकर, जो पुतली हे ना वो हा। तो अभी हमन छत में हन संगवारी हो, गड़त तो नोनी? कपड़ा गड़त का है? गड़त? अभी रोवत रहिस हे, अपन मम्मी करा ले नहीं आंव कहत रहिस हे, तब मैं धर के ला लेंव। इतनी सीढ़ी कहाँ रही? यार, ये छत में नहीं है। देख तो, कैसे बाहर रील्स बनावत तेला देख, यहाँ दे। फुल मोबाइल वोबाइल ला खपरा मपरा में रख के। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो ब्लॉग में और आगे ब्लॉग के मजा लो आप मन भी। तो अभी हमन निकल चुके हैं बाहर में, देख सकते हो, हमन जावत हन अभी खेत डहन घूमे बर। और हमर मौसा लगावत अभी लाइट। कैसे गा? इलेक्ट्रीशियन बनेस का? ये देख, है? इलेक्ट्रीशियन बनेस का? अभी लाइट फिटिंग करत हे। रोवासी आके का लाइट फिटिंग करत हे। चलो, संगवारी हो, बने रहो आप मन ब्लॉग में, आगे देखो आप मन। सब झन निकल चुके हवन, ये दे नानी हमर हमन जावत हवन। कहाँ जात हन, मोर खुद नहीं पता अभी। बस करे में तो बोलत रहे, खेत जात हन करके। हाँ, त काय के गे रहे नहीं, त यही धान हे, ऐसे की बतई जीतू भाई। तो आप मन देख सकत हो, धान के कटाई हो चुके हे। ए वाले खेत के, ओ वाला खेत के धान के कटाई होवत हेवे। देखो आप मन हा, पूरा धान हो चुके हवे। और ये हमन सब झन जावत हन। ये मटमटही मन ला देख ले। ये दे। ये देखो। और हमन चलत हन। मैं पाँव संगवारी, वो भी उल्टा पाँव। उल्टा पाँव। चलो, चलथन आगे, बने रहा। ओ, त अभी हमन आ हवन हमर गीतू मौसी के, ओकर मितानिन के घर आहन संगवारी हो। अभी देख सकथो, अभी ओकर घर के छत में चढ़े हवन। कितना मस्त दिखत हे, कितना सुंदर फूल हे। हम एक ठा तोड़े के बहुत सारा फूल के फोटो खींचे संगवारी हो, बहुत सुंदर हवे यहाँ फूल के, इतना सुंदर सुंदर फूल हवे। देखे मिलथे। दिखा मौसी, एक ठन अउ फूल धर ले तेला। कौन धर ली? नन्नू हा? ए संगवारी हो, ए दसमत जैसे दसमत रथे ना, वैसने दिखत हे। बाकी ये दसमत जैसे नहीं है संगवारी हो, इतना ही खिलथे हा, पूरा नहीं खिले। देखो, ये पूरा नहीं खिले, अतने ही खिलथे। पता नहीं ऐसे कैसे खिलत हो, एकदम ऐसे लगथे कि अभी तक खिले नहीं है, लेकिन ये खिल चुके हैं संगवारी हो। इतना ही पान खिलथे, जैसे डुहरू होथे नहीं दसमत के, वैसने दिखथे। थोड़ा से खिलथे तब, अगर खिले के बाद कुछ ऐसने दिखथे। देखो, यहाँ बहुत सारे प्रकार के फूल है संगवारी हो, आप मन ला बैक कैमरा से दिखात हवं। चलो, मैं दिखात हवं, बैक कैमरा से बने रहो। देखो संगवारी हो, एती कितना सुंदर सुंदर फूल हवे। ये वाइट वाला दसमत हरे, वो रेड वाला जो 22 पत्ता वाला आथे ना, वो वाला हरे, और ये वाला सबसे सुंदर ये लगिस संगवारी हो, कई बड़े से हवे और कई सुंदर दिखत रहिस हे, जो शिव जी में चढ़ाए जाथे महादेव में। देखो पूरा गाड़ी देख सकते हो, नजारा ये। और एती गुलाब के फूल हे संगवारी हो, नानी मन बैठे हे, ये दे। चलो, और सूर्य कितना सुंदर दिखत हे, आप मन देख सकत हो। ये दे फूल सही दिखत हे। चलो चलथन नीचे। माटी के नहाए बर पक्की। त वो हर पुराना हो गे हो। पुराना हो गे हो, हाँ, कहूँ दिन में मतलब एकदम 40-30 साल चलथे अब के डेट में मकान। तहन अपने अपन टुक टुक गिरे धर लेथे कोनो। काबर तोड़त हव रे शाम कन? हैं, त ओला उजार के कहूँ बनाही ना, तो ओमा खर्चा ज्यादा आही, तब तक लइका मन तैयार फूल तोड़ के मोर नान के लइका देख दिस हवय। त कतका हिम्मत करही वो लड़की। चलो संगवारी, हमन अभी जात हन घर। और सांझ हो गे हे एकदम से, हमन बैठे हवन। दुई तरिया मोरे ना अंधियार हो गे संगवारी हो। हाँ, कहाँ हे तरिया? समझी, दो करा एक झन यादव ह, वही दे, पीपर नहीं दिखत वो तरिया। अंधियार हो गे संगवारी हो। हमन सीधा घर जाके त मिलथे काबर अभी नहीं दिखत कुछ भी। हमर मौसी आ गे हवय, अभी आथे, सोच सकथो, आज छट्ठी हे हमर घर में। और अभी आके बज गे, टाइम का होथे? 7:30। 7:30 बजे आथे। सोचो, छट्ठी घर में इंसान 7:30 बजे आवत तेला। और अभी केक कटिंग होही संगवारी हो, तो चलो आप मन ला दिखाथंव केक कटिंग होथे तेला। ए हरे मोर सबसे बड़े वाले मौसा, देख सकथो आप मन हा। एक मिनट रुक, त देखो संगवारी हो, ए मोर सबसे बड़े वाले मौसा हरे, ओकर बाद ए हरे सेकंड नंबर के मौसा, और जेकर घर में आ हा तेला देख सकथो आप मन हा, ओ मोर सबसे छोटे मौसा हरे। अब अभी नीनी के केक कटिंग होही। कैसे नीनी, केक कटिंग करबे नहीं या? तो बोक बाय हो गे हे? ओ बोक बाय हो गे। अरे केक आ गे हे। सब झन खड़े हन, अभी केक कटिंग होही। देखो, सब आवत हे। अरे हो, अब मैं तीनों मौसा ल एक साथ मिलवात हवं। ए हरे मोर सबसे बड़े वाले मौसा, ए हरे मंझला मौसा, अउ वो जात हे छोटे मौसा, एती दिखात का तो सकल लगा। वो जल्दी जल्दी में हवय अभी, सबो झन हे संगवारी हो, देख सकत। ये मला देखो, ये तभी आ दाई। कैसे? ए बा। जीरा पिए थोकन बने लागे। हमें तोला केहों शुरू से, पी वो पी के। वो सब झन आ चुके हवय, देख सकत हो आप मन ह केक कटिंग करे बर। ये दे माई पिल्ला, सब झन बैठे हवे। देखो। महू हव, लेकिन मैं सामने में दिखूं नहीं। अभी बनिस हे। पागल। नहीं, सुन, ये दे, ये दे, ये मुस्कान। कैसे कटा? चार्जिंग जगह दे। डर वाले चीज है, हाँ। देखा, वीडियो बनाना। फटाका का फूटी करे? फटाका क्या? खतरा। देख सकथो कतना कचरा निकले हवे, अभी सेलिब्रेट करे तेकर। अबे देख मौसी झाड़ू लगा दे। ये वाला तो करे, ये दे। तो नहीं, गुरुवार के ज्ञान मन की तो गुरुवार, मंगलवार की तो मंगलवार के लगथे। तो तुमन तो बोल। तभी हमन बैठे हन माई पिल्ला हे दे। बर्थडे वर्थडे बनाए के बाद हमन खा पी के, के बजे 10, 10:30 बज चुके संगवारी। तो हमन बैठे हन, ओकर आगे में ब्लॉग कंटिन्यू नहीं करे हूँ, काबर कि मोर मोबाइल में 10% चार्जिंग हो गई थी, तो मैं कंटिन्यू नहीं करे हूँ। अभी कंटिन्यू करे हूँ ब्लॉग ला। तो सब झन बैठे माई पिल्ला गोठियावत बैठे, कचर कचर मारत हन, ही भक भक करत हन, के देखो ना, सब झन मुंह काला धर के बैठे ही। का हो गया हो? तो कैसे मुंह काला धर के बैठे? चद्दर पर धर धर के लेगा, मैं देख अपन मोर हाथ पकड़ा के बैठे हो, संगवारी, अपन ठंडा लगा। कंबल ले आना, एक ठो कंबल ले दे। ब्लॉग बनाते हैं। बोलो, बोलो, रहो संगवारी हो ब्लॉग में, आप मन आगे देखो। हो, आप मन ला मोर आज के ब्लॉग कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। मोर चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मोर वीडियो पसंद आई तो लाइक, कमेंट, शेयर करे बर झन भुलाहू। तब मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।